जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गुड इवनिंग। तो अभी दोपहर के 4:30 होत हे टाइम ह, और अभी हमर यहाँ आए बहुत झन मेहमान, और कौन मेहमान आए तेला चलो आप मन से मिलवाता हूँ संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। और आज हमन गे रहे हन बीजाभाट, तेखर सेती मैं भी देखो नया नया साड़ी पहने संगवारी हो। आज हरे पोला तिहार, त्योहार तो नहीं मानन हमन हा, लेकिन वहाँ देवता काम होइस ना बीजाभाट में, तो वहीं गे रहे मोर ननंद के यहाँ। तो मेहमान आए हे संगवारी हो, कौन आए हे तेला मिलवाता हूँ। चलो फिर अंदर चलते हैं। रेडी रहो। काखर से शुरुआत करो? बहू रानी से शुरुआत करते हैं ना। तो संगवारी हो, सबसे पहले तो आप मन मोर बहू रानी से मिलो। मैं चाची सास हरों, मोर बहू हरे। और इधर मोर जेठानी मन बैठे हैं। और इधर जेठ जी, ये दे, मिलो आप मन सब झन से। बहुत दिन से आए के प्लानिंग रहिस हे एखर मन के, लेकिन आ नहीं पात रहिस हे। ये दे भैया, दीदी, ये दोनों झन दीदी और भैया के जोड़ी है, है ना? और वो बड़ी वाली जेठानी हरे, और ये बहू रानी हरे, और दोनों झन गुड़िया हरे। और सबसे मेरे प्यारी पत्नी नहीं। जा पापा को बुला के लाना। जा, जा, बात करत हो मन ह। तो संगवारी हो, ये देखो मोर बहू बेटा, अब मैं सास बन गयो और ये ससुर बन गए। कैसे? ठीक बोले ना? अब हमर मन के नाती नतनीन भी आगे हे, देखो। ले ना अपन भाभी मन के बारे में दू शब्द बोल चल। गजब बेइज्जती करत हे। तभे, तभे ततका सुंदर है दीदी। अभी हाँ, ये जमाना में तो का पता ई वाले तोर भाभी लगाथे कि अउ कोनो भाभी लगाथे, ते पूछ ना पहली अपन भैया ला। सच्चाई है, सच्चाई। तभे, हाँ? हाँ। उस रूम में है जान टेबल। ये बेटा बहू है। ये दोनों नतनी है। इहू मन ब्लॉग बनाबो करके बोलत हे। हाँ। अब एकर ज्यादा इच्छा है। आप मन ना कौन कौन ला पहचानथो तेला कमेंट करके जरूर बताहू। ए मन रहने वाला तो हरे उतई के, और ये जो दीदी है ना ऑरेंज साड़ी वाले, ओमन हा दुर्ग में रथे। आप मन पहचानत हो तो कमेंट करके बताहू। हेलो। हेलो। बच्चा मन मंदिर बाद में, गार्डन में पहली आथे। कैसे? ले पहने रहने दे, गार्डन में कुछ नहीं होता। मंदिर में आए सब कोई दर्शन करे बर। तो संगवारी हो, लगभग 11 बजे के आसपास हमन पहुंच गए देवता वाले घर में, बीजाभाट, जहां हमर मन के डबल टिबल चौबल, मतलब बहुत सारा रिलेशन है। मतलब एक ही घर में ना कई ठो रिलेशन रहिथे ना, वैसी टाइप के हमर मन के मम्मी के भी और मोर भी वैसी रिलेशन हवय संगवारी हो। तो देखो कितना झन मेहमान आए रहिसे, तो घट के पानी लाना रहिसे सुबह टाइम, तो वही ला हमन देखे बर गे रहेन, दर्शनी बोलथे जेला, है ना। ये वाले जो परिम के काम है ना, एमा शाम को शायद दर्शनी नहीं हो, कई कई जगह होथे, उतना मैं भी कंफर्म जानो नहीं। तो मैं यहाँ पे करत रहे वीडियो शूटिंग, इंतज़ार करत रहे सब कोई दर्शन करे बर। तो यहाँ पे माता रानी घट के पानी लेके आ चुके हैं। अब वही पानी से जो भी प्रसाद बनना है शाम को ना, वो सब ला यही पानी से बनाही। तो तालाब एकदम जल्दी जल्दी जाना रहिथे। आप मन के समाज में कैसे टाइप के होथे, कमेंट में ज़रूर से बताहू, कौन कौन समाज से हो आप मन तेला। हमन देवांगन समाज हरन संगवारी हो, तो कुछ इस प्रकार से होथे देवता के काम परिम। तो यहाँ पे घट के पानी ला के फिर ये जो पानी लिस ना, वो मोर दादी सास हरे, मम्मी के फूफू सास। तो यहाँ पे सब कोई फिर पूजा पाठ करत हे सब कोई, एक एक करके सब कोई भेंट लगिस हे, भेंट करिस हे, जो भी साड़ी, नारियल, पैसा वगैरह जो भी देना रहिस हे। तो बहुत अच्छा लगथे संगवारी हो देवता के काम। अउ हर साल तो नहीं बोल सकों मैं हा, लेकिन 3 साल, 6 साल ऐसे कुछ गैप में करथे ये सब काम ला, अपन जो गोतियार हे, अपन परिवार मिल के। तो काफ़ी अच्छा लगिस हे, एकदम मस्त लगिस हे। अउ हमर यहाँ ना दो जगह के इनविटेशन आए रहिस हे, एक कोड़िया के भी रहिस हे और बीजाभाट के भी रहिस हे। तो हमन एक ही जगह शामिल हो पाएन, काबर कि सेम कार्यक्रम वहाँ भी रहिस हे, तो वहाँ जात ले तो शाम हो जातिस, फिर खाना पीना के टाइम बस पहुँचतेन तो कोई मतलब नहीं होतिस करके ना हमन बाद में चले जाबो, ऐसे टाइप के सोच के नहीं गे हन। तो फिर वहाँ से हमन निकल गेन शाम को खाना वाना खा के, प्रसाद वगैरह लेके। तो यहाँ पर तालाब के किनारे में एकदम अच्छा लगत रहिस हे बीजाभाट में, तो थोड़ा देर रुके रहेन संगवारी हो, कार ला लावत ले हस्बैंड जी छोड़ के आगे रहिस हमन ला। तो यहाँ पर देखो दीदी और भैया मन ह झूला झूलत हे, मोर जेठ जेठानी मन। और ये जो जेठ जी है ना, बहुत मजाकिया है, मम्मी के बहन बेटा हरे, बहन बेटा बहू। तो बहुत अच्छा लगिस हे कल के दिन ना, मतलब टाइम के पता ही नहीं चलिस हे। और मोला उम्मीद है कि दीदी मन ला भी अच्छा लगिस होही, काबर पहली बार आइस ओमन भी, शादी के बाद तो पहली बार आइस हे, शादी से पहले आ गे रहिस अउ एक दो बार। तो यहाँ पे पापा भी ट्राई करत रहे झूला झूले के, लेकिन आजकल तो बरगद के जो ये रहिथे ना, का बोलथे, लरी, ओह तो एकदम ये रहिथे, कमजोर रहिथे, पट ले टूट जाथे, तो डर भी लगत रहिस हे। तो संगवारी हो, आज हरे नेक्स्ट डे। कल तो सब मेहमान मन चले गए, है ना, शाम को ही घर चले गए रहिस हे, तो बहुत अच्छा लगिस हे सबसे मिलजुल के। और देवता काम में भी हमन गे रहेन बीजाभाट, तो वहाँ भी बहुत अच्छा लगिस हे। आप मन भी दर्शन करे हो संगवारी हो, वैसने होथे हमर देवांगन समाज में देवता के काम, जेला परिम बोलथे, पोला त्यौहार के दिन रथे। तो आप मन ला कैसे लगिस वीडियो ह, अगर पसंद आए होही तो कमेंट कर देहू, लाइक कर देहू और चैनल में नवा आए हो तो सब्सक्राइब कर देहू। मिलते हैं फिर नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।